गायिका खुशबू तिवारी रउआ सब लोगन के, सब श्रोतागण के नतमस्तक प्रणाम करतनी। बहुत खुशी के बात बा कि रउआ लोग अभी तक हमार जवान एल्बम गईल ओकरा के बहुत प्यार दुलार आ आशीर्वाद देले बानी। बहुत शुक्रगुजार बानी हम रउआ लोगन के। बहुत बहुत धन्यवाद बा रउआ लोगन के। ऐसे ता हम हिंदुस्तान के हर शहर में, हर गांव में प्रोग्राम करीले। वही में से बहुत सारा श्रोतागण के ई फरमाइश रहल कि खुशबू जी रउआ प्रोग्राम करीले, रिकॉर्डिंग करीले, लेकिन कोनो लाइव प्रोजेक्ट ना निकलनी। तो हम रउआ लोगन के फरमाइश पे ई लाइव गीत जवना के झलकुटन कहल जाला, कुमार रमेश व एंगल म्यूजिक के सौजन्य से रउआ लोगन के बीच पेश करतानी। उम्मीद बा रउआ लोगन के ई प्रोजेक्ट बहुत पसंद आई, रउआ लोगन के दिल में जगह बनाई। जे हमरा साथे हमरा मंच पे बजावेला प्रोग्राम में, जे भी हमरा साथे हमर सहपाठी लोग बा, उ सब कोई आज दिल्ली के सुमन जी के स्टूडियो में मौजूद बा। सामने बनी विजय जी रिकॉर्डिस्ट, बेंजू पे सुभाष जी, ढोलक पे सुनील बाबू, कीबोर्ड पर मनु जी, पैड पर नरेश जी, झाल बजावतनी हमरा साथे रंजीत बाबा, उमेश जी। क्या बात है। जे ये गीत के अपना शब्द में पिरोले बा, ओ राइटर बानी रितेश बाबा, दिवाकर बाबा, उमेश जी। क्या बात है। ताई राजा हो जा। रउआ लोगन के सुनावे जा रहल बानी, जवन में ई ओह गांव के व्यथा हा, जवना गांव में एगो लइका एगो लइकी से बड़ी प्रेम करेला। अब रउआ लोग पूछब कि कौना गांव के हुए, तई पूरा हिंदुस्तान तो हमरे गांव है। लेकिन रुकी ओह से पहले तनी एगो बढ़िया म्यूजिक हो जाए, तब सब कोई तैयार बानी ना रउआ लोगन। चलो बाबू हो, चलो ए राजा। क्या बात है। दिल मांग के तू देखा, हो दिल ना दही त कहा। लड़किया कैसे कहतिया, कैसे कहतिया हो। दिल मांग के तू देखा, दिल ना दही त कहा। दिल मांग के तू देखा, दिल ना दही त कहा। दिल बाया भील खाली, दिल बाया भील खाली, मंदिर के देवरा। दिल मांग के तू देखा, दिल ना दही त कहा।
मगन भरल जवानी के भंवरा बनौले बाड़े जीवन पराग खातिर रे जीवन पराग खातिर भीतरे तू मन के मोह दिल मांग के तू देखा दिल ना दिही त कहा कुछ कहीं करब हम ए हो तोहरा के पावे खातिर जुग जुग जियब मरब हम ए हो बड़ी दुख में बिया बड़ी बिलख बिलख के कहतिया तोहरा से प्यार खातिर कुछ कहीं करब हम तोहरा के पावे खातिर जुग जुग जियब मरब हम सब दुख सही रे जाई सब दुख सही रे जाइब जितना तू कहब साह दिल मांग के तू देखा दिल ना दिही त दिल मांग ना तब न बुझाई राखब तोहके परान जैसन खुशबू तिवारी कहे सोच समझ के ऐसन हो कैसे कैसे खुशबू तिवारी कहे सोच समझ के ऐसन दिलवा के भीतरी राखब तोहके परान जैसन काहे काहे दीवा कर